કાજલ બુલેટિન માં આપનું સ્વાગત છે હું છું આજે ઝુપેલવાલા સમાચારમાં વાત કરીએ તો આજના યુગમાં બાળકોને બનવાની સાથે સાથે તેમને અલાયદુ રૂમ આપવાનું શક્ય નથી આવા વિદ્યાર્થીઓને ભંતર રૂપમાં મદદ થવા માટે જીદની ઇલ્મા ચેરિટેબલ ટ્રસ્ટ અને સુન્ની જમાત કૌમે બવાહીના સૌજન્યથી ડોક્ટર જે એસ બંદુકવાલા લાઇબ્રેરીનું ઉદઘાટન કરવામાં આવ્યું હતું વાડી સ્વામિનારાયણ મંદિર રોડ પર આવેલ બવાઈર હોલની સામે આ લાઇબ્રેરીની સ્થાપના કરવામાં આવી હતી જેનું ઉદ્ઘાટન ઇકરા કોલેજ ભરૂચના સેક્રેટરી મિનહાજ મતાદાર અને મરહુમ ડોક્ટર જે એસ બંદુકવાલાની દીકરી उमेमा यूएसए एशे ना हस्ते कर इलमा चेरिटेबल ट्रस्ट प्रमुख डॉक्टर मोहम्मद हुसैन उपप्रमुख यासीन भाई शेख गुलाम हुसैन झा साहेब शेखेत्री इकबाल खान भाई काउसवाला ज्यादा सुन्नी जमात कौमे बवाहेना उपप्रमुख अरसदाई महम्मदखावाला शेखेत्री अय्यूब भाई, भाई गरीबावाला खजान सादिक भाई काजलवाला गुलाम हुसैन चेपूवाला मुफ्ती इमरान साहब देहरीवाला कारी मौलाना मोहम्मद नफीस साहब सिद्दीकी मुफ्ती खलीक साहब मुल्लावाला खास उपस्थित રહ્યા હતા આ પ્રસંગે ઉપસ્થિત મહાનુભાઈ প্রাসঙ্গিক પ્રવચનમાં બારકોના ભંતર ઉપર પ્રકાશ પાડ્યો હોવાનું જાણવા મળ્યું હતું રે પાસ अजीજ ઝપેલવાલા સાથે સાદિક કાજલવાલા આપણે બધાને ખબર છે કે સાહેબ પસાર થયા અને કયા કયા સમય એમનું છે

जो तो बच्चे बढ़ गए इनाम के लिए मैंने बोला चार सौ बच्चे हो गए तो हमको जो बच्चों का इनामत है उसको तकसीम करना पड़ा दौरान एक से आठ के बच्चों के लिए हम जो हमारी जमात की खुवान हैं उनको वो शौक देते हैं कि आप भी ये तकसीम इनाम है या जो इसका जो निज़ाम है वो आप दीजिए तो जमात की खातनी एक से आठ बच्चों, बच्चों का वो तो पूरा करती है और जो आठ के बाद जो आलिम हाफिज उनको भी गोल्ड मेडल मेडल दिए जाते हैं उनका भी हम इनामत दर्शा करते हैं तो अपन में काम में सहूलियत कर सब ने ने सोचा कि जैसे आज मिट्टी की है इसी बड़े मुसलमानों के गुजरात के बड़ौदा के जो लीडर हैं उन सबको जमा करके जितनी का कतारों उनसे कर रहा है गुलिया जो तो हमारे ट्रस्टी भी थे असम लोखंड वाला भी थे हम लोग सोचे थे इतने सब लोग जिधर बात-बात हो कुछ भी नहीं था गाँव में घर में सिम्मा कहते हैं पासेंट नहीं लेंगे अन्यायज अब मेरे लोगों ने हिम्मत ली यार की लाइब्रेरी बना भी आई वेरी थैंकफुल थैंक्स एन मच अभी कोई लाने लाओ कि कुछ सजा भी समाचर चलती है मेरे गुनाहों की कु तन्हा नहीं चलता है। से हमारा के रहा है जो जिसे कभी कहा गया तेरह प्रोग्राम में से बारह प्रोग्राम इन्हें और साहब के प्रोग्राम को सौंप कर देखकर हो जाया करते थे तो बहुत अच्छी तरीके से निभाया जाएगा और इनका अच्छी तरह से ही और निभाए पचास साल का अरसा अच्छा गुजरा है हमारा एक साथ में महबूखा साहब के साथ जी की अलावा है पचास साल से ताल्लुक जिनके साथ जुड़े हों छोटाओ वाँचवाज ना एमने जोता पुस्तकों पर क्या रेफरेंस वर्क ऑनलाइन करव हो है। तो मैं... એ તમને રિક્વેસ્ટ કરીશ કે મોબાઈલ પર હવે તમે પ્રતિબંધ ન મળતા તમારી પાસે કેમેરો છે એમને મોબાઈલ યુઝ કરવો હોય લેપટોપ યુઝ કરવો હોય કરવા દેજો કારણ કે બહુ મોટો સંબંધ છે ઓનલાઈન એજ્યુકેશન ઓનલાઈન જ્ઞાનનો બહુ મોટો સંબંધ છે એમાંથી જ એ લોકો કંઈક મેળવી શકશે એટલે મોબાઈલ ઉપર મેં જોયું કે વાત પણ કરી પત્ની સાથે તો એમનું કહેવું એવું કે ભાઈ મોબાઈલ આવી દઈશું કે આ કરી કે તે કરીશું હવે એના ઉપર જીવી શકાય એવો

આ લાઇબ્રેરીનું ઉદઘાટન જે આપણે હમણાં કરીશું એ આપણા સમુદાય માટે ઘણું મહત્વપૂર્ણ છે અને ભવિષ્યમાં સીમાચિહ્ન રૂપ પણ સાબિત થશે

लल भी कर क्या परिकर डीबीआई जा है तो आए और एक बच्चों को सिंग करें कबूल फरमाए और डॉक्टर साहब को जब सुबह दोस्त में अलग मस्तान नहीं ચેરિટેબલ ટ્રસ્ટ અને સુન્ની જમાત કોમે બવાહી દ્વારા આ જે લાઇબ્રેરી કમ રીધિંગ રૂમનું ઉદ્ઘાટન થયું છે ઘણું જ નિક કામ છે અને ઘણું જ સમયનું કામ છે ઈન્શાલ્લા આપણા સમુદાયના બાળકો આનાથી મહત્તમ લાભ ઉઠાવશે અને એક આશાનું કિરણ પણ છે આપણી પાસે કે બાળકો આનો ઉપયોગ કરી તરકી પામશે ટ્રસ્ટી છે એમ દેખ રહી ऐसी लाइब्रेरी शुरू की गई है पूरा खर्चा उन्होंने दिया है आगे का जो सुपरवाइजिंग है या उसका जो इस्तेमाल करने का है वो सुन्नी जमात को मैल के ज़िम्मे है इन फर्स्ट अगस्त से हम लोग इसको स्टार्ट कर देंगे और किताबें भी प्रोवाइड करेंगे उनका जो रजिस्ट्रेशन करेंगे और मैं अभी स्टार्ट में हम आठ से दस घंटे ये लाइब्रेरी शुरू करने वाले हैं मगर तो जी जो इसकी नींद या जरूरत बढ़ते जाएगी हम हो सकता है कि चौबीस घंटे भी कर दें इन शह तो लाइब्रेरी तो समय अत्य लाइब्रेरी समय दस थी एक चार थी आठ आठ कलाक राखे दस थी एक चार थी आठ एना पी आगे बदरी इनशाला ये लाइब्रेरी जो है इस नीयत के साथ कि हमारे कौम के बच्चे यहाँ इस एरिया में बहुत छोटे चोड़ छोटे मकान होते हैं एक एक रूम में सारे फैमिली रहती है तो उनको एटमोसफियर मिल सके बच्चे यहाँ के पढ़ सकें अपने ध्यान लगा के और तरक्की कर सकें इस नियत को मद्देनजर रखते हुए डॉक्टर बंदूक वाला साहब जिन्होंने अपनी ज़िंदगी कौम की तरक्की के लिए एजुकेशन के लिए काम किया था उनकी याद में इस लाइब्रेरी को बनाया गया है और उम्मीद करते हैं हम लोग की एरिया के बच्चे बड़ौदा सिटी के बच्चे ज़्यादा से ज़्यादा इसका फ़ायदा उठाएँगे और अभी सिर्फ बच्चों के लिए स्टूडेंट जो हैं बॉयज़ उनके लिए सिर्फ इंतज़ाम है इंशाल्लाह बहुत जल्दी हम अभी मुझे सजेशन भी दिया गया है कि गर्ल्स के लिए भी क्या है इंशाल्लाह हम गर्ल्स के लिए बहुत जल्दी इंतजाम करेंगे मैं मोहम्मद इकबाल सेक्रेटरी जिदिन चैरिटेबल ट्रस्ट आज रोज लाइब्रेरी उद्घाटन करवाहीलि पास आ, सुन्नी जमात कॉमे बवाही मार्गदर्शन हेठड़ा लाइब्रेरी चाल આ આ ઉદ્ઘાટન પ્રસંગે હું બધાને આહવાન કરું છું કે આ લાયબ્રેરીનો મહત્તમ ઉપયોગ કરે જો એના ધ્યેય છે જે એના હેતુઓ છે એ ત્યારે જ પૂરા થશે જ્યારે લોકો એનો મહત્તમ ઉપયોગ કરશે અને સમય સમય પર જે બી આ લાઇબ્રેરીની જરૂરિયાતો હશે ઇન્શાલ્લા જીદનીલમાં અને ચૂંટણી જમાતનો અમે ભવાઈ ભેગા મળીને આને પૂરી કરીશું ઇન્શાલ્લા વિસ્તારમાં ઘણા સમય પછી આ લાઇબ્રેરીનું ઉદ્ઘાટન કરવામાં આવી રહ્યું છે સમાજને શું સંદેશો આપશો આ પ્રસંગે હું એવું સમજું છું કે સુરની જમાત કોમે બવાહીર તથા દિલની ઇલ્માએ બંદૂકવાળા સાહેબની જે વિચારસરણી હતી તેને તેનું ઋણ ચૂકવવા માટેનું આ લાઇબ્રેરીનું ઉદઘાટન આજે મૂકવામાં આવ્યું છે એનાથી સદર વિસ્તારમાં શિક્ષણનો વ્યાપ વધશે એ આશયથી જીદની અને પટની સુનની જમાત કૌમે બવાહીના માર્ગદર્શન હેઠળ રાજરોજ આ લાઇબ્રેરીનું ઉદ્ઘાટન કરવામાં આવ્યું છે આ તકે મેં કહ્યું એમ કે બંદૂકવાલા સાહેબનું ઋણ ચૂકવવાનો પ્રયત્ન કરી રહ્યા છીએ એની અમને બધાને જોઈ રહી છે મને એવું લાગે છે કે રૂ આ જોઈને સંતોષ અનુભવતી હશે કે ખરેખર જે સંદેશો હું સમાજને આપીને આવ્યો છું તેને પૂરું કરવા માટે દિલની ઇલ્માના કરતા ધરતાં ખાસ કરીને ડૉક્ટર પ્રોફેસર બંદૂકવા ડૉક્ટર મોહમ્મદ હુસેન તથા સુન્ની જમાત બંને ખભેથી ખભા મિલાવીને આ કાર્ય પૂરું કરશે એવી અપેક્ષા રાખું છું

खास करके टोहित शेख इसको मतलब जो रूप दिया है लाइब्रेरी का वो टोहित शेख के मातित हुआ है और जितने भी जितनी इल्मा के चैरिटेबल ट्रस्ट के जो ट्रस्टी हजरात हैं उन सबका बेहद शुक्रगुजार हूँ जो इस लाइब्रेरी के उद्घाटन के मौके पर जितने लोग को दावत थी अलहमदिल्ला सब वो जो आए वो आए वो सबका शुक्रिया अदा करता हूँ जमात की तरफ से वर्षों की जी तुम्हारी उम्मीद आती है आज पूर्ण सुख मेहले जो मोहल्ले वाले हैं जिनके घर में पढ़ने की जगह नहीं है या जिनको डिस्टर्मेंस ज़्यादा होता है तो उनके लिए बहुत अच्छी जगह ही है और यहाँ पे जो बुक्स है यहाँ से बुक्स भी मिलेगी और जो इन्वायरमेंट है वो भी मिलेगा ऊपर से तो मुझे लगता है कि यहाँ पे बहुत अच्छा साबित होगा एक्सपीरियंस सबको अच्छा मिलेगा यहाँ पे जमात वालों के लिए खास करके जो कॉलेज वाले और स्कूल वाले जो जिनको घर में तकलीफ़ पड़ती है पढ़ने के लिए वो तो यहाँ पे आ सकते हैं यहाँ पे पढ़ सकते हैं यहाँ पे उनको अच्छा एक्सपीरियंस मिलेगा और एसी की सुविधा भी यहाँ पे यहाँ बुक्स भी मिलेगी और यहाँ पे एनवायरनमेंट मिलेगा पढ़ने का और यहाँ पे काफी अच्छा एक्सपीरियंस रहेगा उनके लिए तो मैं चाहूंगा कि आप यहाँ पर आए और अपना टाइम यहाँ पे पढ़ने के लिए थैंक यू मारू नाम सैफुल्ला मियाँ वाला हूँ वाड़ी मैं रहू चु एम बिल्डिंग इस वीडियो को लाइक करें हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें